बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु धात्रीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दृष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु भ्रातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै देव्यै नमो नमः। चित्रूपेण या कृष्णमेतद्व्याप्तस्थिता जगत् नमस्तस्यै नमोश्वरी सवानि वक्त्राणि विहन्तु चापदा या च स्मृता प्रपन्नाता काले भद्रोप्या प्लाविता प्रवाले घटिता सुन्दरी विरत्नभिजो हस्ताम्बुजैर्भक्तितो माता सुन्दरी भक्तकल्पलतिके श्रीपादुका मादरात् देवसे भासनो चाम्बरकेतग्रोकर्णि श्रीसन्द्राब्धसमूलचकङ्कितसी स्वात्मा प्रोज्जलगन्धकं भवतु हे श्रीसुन्दरी त्वन्मुदे सुराधिपति कामिनी करसरोजन हे महापरिमलोज्ज्वलां सरसायिनी त्रिपुरसुन्दरी श्रीप्रदे ओम जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा सदा स्वयंपमेश्वरी देवयैतत्काते स्तुतिस्तव्यपरापरोक्ति। ओम श्री भगवती श्री दुर्गा देव्यै नमो नमः। लघुभिषेकं समर्पयामि। माया सम्मोहितं देवी समस्तवेतत् त्वं वै प्रसन्नान् भुविमोहितेतु दुर्गे देवी नमस्तुभ्यं सर्वकामार्थसाधिके मम सिद्धिं वा स्वप्ने सर्वं प्रदर्शय। सर्वसुद्रवालोकनिवालसास्विनः श्वेतः श्वेताचोरुणस्तेर्गुद्राय पशुभार्जन्या भगवती श्री दुर्गा देव्यै नमो नमः। भगवती श्री दुर्गा देव्यै नमो नमः। श्री गौरीन्द्रमण्डल देवी देवताभ्यो नमः। वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि। ईश्वरीं सर्वभूतानां ताम्यो वै श्रियं श्रीचन्दनं सिन्दूरं प्रतिमोहये भोगे प्रचेत्वानि पुष्पञ्चकुमारे च वसन्तकानि कीर्ता पारयिष्णवास्तस्मानि च समर्पयामि। भगवती श्री दुर्गा देव्यै नमो नमः।
नमः श्री आधार शक्ति देवी नमो